नमस्कार। हम जेपी द्विवेदी भोजपुरी साहित्य रचना आ आलोचना चैनल से रउरा सभे के स्वागत करतानी। आज समीक्षा सत्र में हमरा भिरी जौन पुस्तक बिया जाए के बेरिया कहानी संग्रह विधा बाटे। कथाकार बाणी डॉक्टर प्रेमशिला शुक्ल। ये पुस्तक के प्रकाशन वर्ष 2019 आ प्रकाशन संस्थान अभिधा प्रकाशन मुजफ्फरपुर। पुस्तक के बारे में कुछ और हम चर्चा करेंगे। ओकरे पहले हम एगो बात सोझा रखल जरूरी समझत बानी, वो ई कि यह कृति जाए के बेरिया कहानी संग्रह के उत्तर प्रदेश हिंदी संस्थान का ओर से राहुल संस्कृत्यायन सम्मान मिल चुकल बाटे। तो सम्मान प्राप्त कृति है। डॉक्टर प्रेमशिला शुक्ल भोजपुरी के एगो स्थापित कथाकार हैं। ये पुस्तक में कुल 15 गो कहानियन के संकलन बा। पुस्तक में ब्लर अरुणेश नीरन जी आ डॉक्टर अशोक द्विवेदी जी लिखले बानी, जबकि भूमिका डॉक्टर बलभद्र लिखले बानी। डॉक्टर बलभद्र के भूमिका लिखे के माने मतलब ई है कि कहानियन का गहरा विश्लेषण वहाँ की भूमिका में जरूर भेटाला। वो बहुत महीन पड़ताल करे वाला भोजपुरी के एगो स्थापित आलोचक बने। वहां के हिसाब से डॉक्टर प्रेमशिला शुक्ल जी भोजपुरी पत्रिका समकालीन भोजपुरी साहित्य के खोज हैं। यह संकलन में कथाकार डॉक्टर प्रेमशिला शुक्ल जी महिलन के दुख दर्द के बहुत ही सलीका से उकेरले बानी। एक संकलन में एगो और खास बात बा, एगो कहानी बा नईके चल। ओह में कथाकार डॉक्टर प्रेमशिला शुक्ल जी महिला के दुर्गा रूप के दर्शन करौले बानी, जमुना में जब फैशन ही कहत बानी कि देखवैया के आँखी में टेकुआ डारे के ढंग बा हमरा। ये कहानगी के संग ही स्त्री के बहादुर स्वरूप के दर्शन होता। ये पुस्तक के जो शीर्षक कहानी बा जाए के बेरिया, अगर ओकर बात कही जाओ तो ओ घड़ी के समाज में व्याप्त रखनी प्रथा के लेके एगो उहा पोह सोझाइल बा, जौना में ई कहानगी की जाए के बेरिया दगा पौलू ये बछिया भा अहिवाती मरल बाटे सुनरी के बहाने कथाकार ओ घड़ी के एगो कमारिन सुनरी आ एगो जमींदार लाखन के स्थिति पर दृष्टिपात के स्थितियों के व्याख्यायित बहुत नीमन तरीके से कैले बानी, जमुना में अंत तक लाखन बाबू सुनरी के बिटिया के स्वीकार करें भा ना करें के वहाँ पोह से उबर नहीं खिपावत। कहानीकार डॉक्टर प्रेमशिला शुक्ल जी अपने कहानियन में स्त्री के मनोदशा आ सामाजिक स्थिति के सफल चित्रण करे में सफल भइल बाणे। सामंती उत्पीड़न के प्रतिकार के अभिव्यक्ति कथा के वन में भइल बा। कथाकार डॉक्टर प्रेमशिला शुक्ल अपने कहानियन के
माध्यम से नारी विमर्श के एगो जबर मंच तैयार के लिए बने। एमन कोनो शक सुबह नहीं के कहानियन के सिल और ओकर प्रस्तुतिकरण पाठक लोग के ध्यान अपना ओर जरूर खींची। एहमे कोनो शंका नहीं खे। मन के छुए वाले ये कहानी संग्रह के भोजपुरी साहित्य जगत पुरजोर स्वागत करी। कथाकार डॉक्टर प्रेमशिला शुक्ल जी के प्रणाम करत आ बधाई या शुभकामना के संगे हम आज के यह समीक्षा सत्र के विराम देतानी। जय भोजपुरी।